हवस, तभे तो अइसन होत हे। वो नानचुन किसान ल घलोक नइ निपटा सकेस। तें चिंता झन कर ठाकुर, तें बस देखत भर रहा। वो किसान मन खून के आंसू नइ रोही ना, तब बस कर भैया, छोड़ नाटक ला। जइसे तुमन हो ना, वइसे तुंहर गुंडा मन हे। डौकी जात ले गे बीत गो सबो झन। ओला छोड़ रे सेरवा, अभी किसान मन संग बैर चलत हे, पहिली वो किसान मन ला बर्बाद कर। का हमर खेत में सफाया छितत रहिस हे? ये काम ठाकुर के छोड़ कखरो नइ हो सके भैया। पूरा गांव में एके तो दुश्मन हवे हमर। देख रे भाई, ये काम ला जेन करे होही तेन करे होही, फेर अभी ओकर काम तो पूरा नइ होय ना। अपन वो काम ला करे बर वो कुछु ना कुछु उदिम अउ करही। उही बीच में ओला पकड़बो अउ गांव के बीच में लान के खड़ा करबो। हाँ भरत, किशन सही कहा। केहे बर तो सही कहाथे कका, फेर कोन हरे ते पकड़ा जही ना, त ओकर खड़री ल नीत दूं मैं।